दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ
भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ
भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ
दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ
भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ
दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ
भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ
विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरत
भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ
भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ
सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे
सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे
सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ भरतग्रजाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्।